भखले रही बबुआ खातिर भारा हो। छठी माई के भखले रही बबुआ खातिर भारा हो। भर जाई गोदी हो खबा पनिया में खारा हो। उतर ना मनौती ताला बेर हो जाई। उतर ना मनौती ताला बेर हो जाई। ए जी पियरी पहिरी ना बिकी बाबू और घके देर हो जाई। ए जी पियरी पहिरी ना चंदन बाबू और घके देर हो जाई। और घके देर हो जाई। तोरा उठाई चली चंदन बाबू और घके देर हो जाई। छठी माई के कृपा से ही भइले वाला कावा। सुनलेली मैया जवान कहले सेवा कावा। छठी माई के कृपा से ही भइले वाला कावा। सुनलेली मैया जवान कहले सेवा कावा। हाली रउआ चली पिया देर हो जाई। उतर ना मनौती ताला देर हो जाई। ले जी बानी पगड़िया पुरुषोत्तम बाबू और घके देर हो जाई। ए जी बानी पगड़िया रविंदर बाबू और घके देर हो जाई। और घके देर हो जाई। माफूज रिकॉर्डिंग स्टूडियो गौशाला चौक सीतामढ़ी।